चुप रहा लंगड़ा आइल होई और सरवा बाउर ना बोले सन होए न सन लोग कही लोग कहे कि हलचल जी पर विश्वास बा बाउर ना बोले होई हलचल जी पर विश्वास बा बाउर ना बोले लेकिन लंगड़ा आइल होई और सरवा बाउर ना बोले मनी के सारवा ना कहब जाऊंगा अरे ना हो अठजाम भइल बा अभियंता भैया का ससुर जी नया घर बनौले रहले कथी के ईंटा के बनौले और कथी अच्छा घर बनौले गिरी प्रवेश में फोन कइले कि बबुआ जी फल्ला दिन के गिरी प्रवेश में आवे के बा यहाँ कहनी कि देखी ना हम तो दिन प्रोग्राम ले ले बानी भाई लोग जाई समय मिली तो हम हूं आई तो यहाँ के तीन भाई नो है के अरविंद सिंह सोयाबीन सिंह आ सबसे छोट बड़े मोतियाबीन सिंह गृह प्रवेश के दिन यहाँ के नागन यहाँ के अपन प्रोग्राम में चल गई मोतियाबीन सिंह पहुँचले लोग देखल बड़ा खुश भइल पानी नहीं पियावल यहाँ के ससुर कहले कि बबू आइल बानी तो चली तनी घरवो देख ली कैसन बा चली तो यहाँ के भाई घर दुआर देख के कहले कि बाबूजी अरे महाराज घर का तो जवाब नहीं थे आ सबसे निमर हुआ घर के जन गेट बनौले बनी ओह बाप बाप महाराजा गेट लगौले बनी इतना सुंदर गेट के साइज बा कि घरे अगर एक आदमी मर जाओ तो बिना छुआ छूत के खड़े लाश निकल आई बड़ा गिरी प्रवेश में आ लाश निकले के बाद कहता जा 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 नमस्कार भगावर लोग 3 घंटा के बाद सोयाबीन सिंह पहुंचता है गिरी पर बेस सोचनी है कि हम चली ससुरारी के बात बा यहाँ का ससुर कहले कि देखी ना छोट भाई आई रहे बहुत बाउर बात बोल के गइल बारे बताई कैसन बोले के चाहिए गिरी पर बेस में आई रहे आ गेट देख के कहत रहे कि खरे लाश निकल जाए यहाँ के भाई माजिल भाई कहले कि चली तो हमरा के दिखाई तो ससुर ले गइले गेट दिखावे गेटवा देखले कहले के का कहला सा एगो लाश निकल जाई साफ बुर्बक ओकरा ना बुझाइला अंदाज ना मिलल ए महाराज गेट तो इतना सुंदर बनौले बनी एक दिन अगर डबल आदमी मर जाओ बिना ठेका ठेकी के दोनों लाश खरे निकल भाई जौवन ना होता तो लाश निकले के बात कहता अरे 1200 का ठीक बा पानी पियनी न जाए भागते हूं जल्दी जो तले ब्याह जी गौनई खत्म क के सोचले कि ससुरारी के बाद चलो अभियंतो भैया पहुंचले चले टगरत प्रोग्राम रहल है यही से लेट हो गइल है यहाँ के ससुर कहले कि ठीक पैनी है लेटे सही नहीं है दू जना के दिमाग खराब कर देले गल अभियंता भैया कहले कि का कहले बारे से ससुर जी कहले कि छोटकू अइले हैं तो कहले कि एगो लाश निकल जाई मझलू अइले हैं तो कहले कि दूगो निकल जाई बताई कैसन कहे के चाहिए गृह प्रवेश में आई रहले हैं ब्याह जी कहले कि चली हमरा के गेट दिखाई चली गेट देखनी ब्याह जी कनी को हो ओ कनी के कही ले कि कहीं लबर लबर क के मत चल जाइए बताई महाराज इतना सुंदर गेट बनौले बने ओ कनी कई बात कहे के चाहिए कि एगो लाश निकल जाई दूगो निकल जाई गेट तो इतना सुंदर खर्चीला गेट लगौले बनी और पूरा खानदान अगर मर जाई पूरा खानदान तो वो ठेका ठेकी ना होई सबका लाश भरी एक यहाँ का ससुर कहले कि सुन लगा रहा अब हमारा लौकिया मत भाग लंगड़ा भाग लौके करने के जन्नी अरविंद बाबू लेकिन गीत तो देशय अनुसार तब फरमाइश में कि एगो देशभक्ति एगो बजरंग दल तना 2-in-1 गीत सुनाई जेमे राम जी भी बारे आ जेमे देश भी बा 500 वर्ष के बाद भगवान राम हमनी के अयोध्या में आइले हैं चुनौआ के पहले कहे में बड़ा खुशी होत रहल
चुनाव के बाद कहला में खुशी नहीं का हो काहे कि मोदी जी जितना मेहनत से मंदिर बनवले आ वही जैसे उनका सीट ना निकल लेकिन एहू में कोनो बात नहीं है अयोध्या के लोग आज से ना पहलहू से ऐसा नहीं है राम जी गईले काहे ना अयोध्या के लोग के केहू के लेके चल गए कहले कि बानर भालू के ले जाए टोनी के ना ले जाए ना तो गई रही तो लोग रावण के पार्टी से हो गई रही तो लोग के सोना के लंका करबा कोनो दिक्कत नहीं।